जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर यूट्यूब चैनल पद्मनी मंडावी सीजी में, सीजी ब्लॉगर में। तो संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप सब स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, आज मैं वीडियो में, आज के मोर ब्लॉग में आप मन ला मैं अपन साड़ी कलेक्शन दिखाने वाला हूँ। मोर पास का का साड़ी है, कैसे साड़ी है तेला। वैसे तो बहुत सारा साड़ी है, लेकिन एक वीडियो में दिखाना पॉसिबल नहीं है। और ये सब मन हा मोर शादी के बाद के ही साड़ी हरे, ओकर से पहली ऐसे वाला तो साड़ी नहीं है। या फिर सब ला कोनो कोनो लेथे, ओकर पापा, अंशु के पापा हा, मम्मी हा, मम्मी यानी कि मोर माँ हा, ते साड़ी मन हरे सब संगवारी हो। तो आही आज मैं हा साड़ी कलेक्शन के वीडियो बनाहूँ ऐसा करके सोचे हूँ, बहुत दिन के सोचत रहे हूँ, चल आज बना ही लेथूँ। तो चलो बात कम करथन, साड़ी मन ला दिखाना स्टार्ट करथन। एमे से एक भी साड़ी आप मन ला अगर पसंद है संगवारी हो तो पक्का जरूर एक कमेंट करके बताना। और मोर वीडियो ला, आगे वीडियो ला देखने के लिए सब्सक्राइब जरूर कर लेना। तो चलो शुरू करथन। ए देखो, ए हरे साड़ी नंबर 1, ये देख सकते हो। मस्त साड़ी है संगवारी हो, बहुत भारी है, वजन भी है मस्त। ये साड़ी ला ना मम्मी ले रहिस हावे कब, 2020 में, 2020 के साड़ी हरे है। और एला ना मैं 2020 के दीपावली में कौन से दिन पहने रहे हूँ, करसा बोहे के दिन, लक्ष्मी पूजा के दिन, 2020 के लक्ष्मी पूजा के दिन पहने रहे हूँ साड़ी ला मैं। वैसे शादी के बाद ज़्यादा पहने नहीं हूँ, एक दो घाव बस पहने हूँ, काबर के एकर ब्लाउज है ना थोड़ा अनफिट है, इस वजह से। ठीक है संगवारी, ये हरे साड़ी नंबर 1। एकर कलर कैसे मस्त है ना? हाँ बेटू। 3 बजे। हाँ? 3 बजे। रुक जाओ, रुक जाओ, मैं वीडियो बना रही हूँ। रुक जाओ। बैठ के बनाना है आज का वीडियो। मोर बेटा हरे संगवारी हो। ए हरे साड़ी नंबर 2, सिल्क साड़ी हरे, हल्का वाला हरे, हल्का सिल्क साड़ी हरे। एला ना छट्ठी में कोई दे रहिस हे, छट्ठी होइस हे ना बाबू के, मोर बेटा के, तब दे रहिस हे एला कोई। जल्दी जल्दी बनाओ, नहीं तो बहुत लंबा वीडियो हो जाए। हाँ, वहाँ पे बैठो बेटा, आप ना, आप वहाँ पे बैठो। अरे ये है, ये देखो, ये देखो, कलर अच्छा है ना, बहुत सुंदर है कलर है, है ना बाबू? हाँ। ये देखो, ये दे आगे मोर सहयोगी है। ऐसे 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 दिखाए में अच्छा दिखी है, दे मन में ये लगे। ये देखो, ऐसे पास से देख सकते हो कैसे ये करिए तेला। बाबू मुझे डिस्टर्ब मत करना, उधर बैठना बेटा, उधर बैठना, मम्मा वीडियो कर रही है ना। ये हरे साड़ी नंबर, जाना बेटा, उधर बैठना बेटा, मम्मा को परेशान नहीं करते। मम्मा वीडियो बना रही है। मम्मा वीडियो बना रही है, हाँ। ये देखो, ये हरे एक और साड़ी। ये देखो, नहीं लेके जा। इसे पल्लू में भी पूरा इसने लगे, यही वाला वर्क है। एकर देखो साड़ी मस्त है। ये साड़ी ला अंशु के पापा ले रहिस हे 2024 के तीजा बेखत। बाबू, आप मुझे परेशान मत करो ना बेटा, मैं वीडियो बना रही हूँ। चलो, चलो जाओ आप, मैं अपना काम कर लेती हूँ ना बेटा। हाँ, पूरा पूरा काम कर। उधर ही बैठो आप। क्षमा, क्षमा। क्षमा। ये देखो, एक और साड़ी है। थोड़ा उही तरफ रहूँगा तब ठीक रही, बहुत दूर में बैठ गई हूँ। ये देखो, एला कौन से कलर कथे, गोल्डन कथे कि पीच कथे, पता नहीं। पीच नहीं, पीच नहीं कहे, गोल्डन जैसे कुछ है, एकर कलर है। देखो, यह पार्टी वार्टी में कहीं पहन के जाने के लिए हरे है, ओकरे बर ले रहिस हे अंशु पापा ह। ये तरफ से एक और साड़ी, ये हर दो कलर में है ये साड़ी, हाँ। हाँ, इधर से, इस तरफ से गोल्डन है, ये देखो, ये गोल्डन कलर के है, ये देखो, ये देखो, और ये इस तरफ से ऐसा, और ये में लगे हुए हैं। ये बहुत हैवी साड़ी, बहुत हैवी साड़ी, और ये में पिन नहीं लगे, एकर वजह से साड़ी नहीं पहनों मैं। हाँ, एमे पिन नहीं लगे साड़ी। ये देखो, वो चोरो बोरो हो गए। बाबू, आप उधर बैठो ना बेटा। हाँ, उधर बैठो आप। हाँ। ये देखो, एक और साड़ी। वैसे ये तो, ये वाला साड़ी ला ना मैं पहन चुकी हूँ बहुत सारा वीडियो में, शॉर्ट वीडियो में। ये साड़ी है ना, ना तो सिल्क हरे, ना तो सूती, सूती हरे शायद है, पता नहीं मोला, लेकिन एकर कलर बहुत प्यारा है ना, बहुत प्यारा कलर है ये साड़ी के। और एक साड़ी ये है। हटा बेटा, पैर को हटा अंशु। ए अंशु, ऐसे बैठो ना बेटा, आप उधर जाके बैठो। ये हरे नेट साड़ी, ये देख सकते हो पास से कैसे लगी है मैं। अरे, ये हरे पीच कलर, पीच कलर, ये है ना बाबू के छट्ठी के साड़ी हरे। ब्लाउज मन ला ना मैं एको ठन ला भी नहीं दिखाऊँ, काबर के ना ब्लाउज मन ना एक भी ठीक नहीं है। वैसे तो मैं कुछ ऐसा वाला पहनो नहीं, डिजाइन वगैरह वाला। आजकल के सब लेटेस्ट कलेक्शन सब पहनते हैं, ब्लाउज के रेडीमेड वगैरह ब्लाउज पहनते हैं। ये बाबू, जब आप पैदा हुए थे, आपका पहला बर्थडे हुआ था ना, छट्ठी हुआ था आपका, तब आपके पापा ने लिया था इसको। आपके पापा ने लिया था इसको। ये आपका, मेरा? मेरा है, आपके पापा ने मेरे लिए लिया था। मेरा और हो गया मेरा। हाँ। ये नहीं है, कौन मंगाया था? इसको? ये आए गद्दे को कौन मंगाया था? चलो, ये वाला साड़ी पिछले साल के 2024 की तीजा के हरे, एला मम्मी ले रहिस हे, मोर मम्मी हा। ये देखो, मस्त साड़ी है, पता नहीं एला का साड़ी कथे, मोला नहीं पता, एकर कलर देख के ले रहे हूँ मैं, हाँ। थोड़ा से ना, ये पता नहीं एला प्रेस करथे कि ड्राई क्लीन कराथे, मोला मालूम नहीं है, लेकिन ना यहीं पे हरे का, तो ये यहाँ पे देखो, यहाँ पे प्रेस करे के कोशिश करत रहे ना, तो देखो कैसे हो गई ये साड़ी है, ये देखो, ये देखो। वैसे तो साड़ी के बारे में मोला ज़्यादा नॉलेज नहीं है, जो ले दिया सो ले दिया, दे दिया सो दे दिया वाला। काबर ये साड़ी, काबर के मोर अधिकतर साड़ी, अधिकतर का मोर सबो साड़ी मतलब मोर मम्मी खरीदथे, वही खरीद के देथे, वही ब्लाउज सिलवा के देथे। ये देखो, एक और साड़ी, ये है ना धूप छाँव कलर के है, हल्का ऑरेंजेस, हल्का पिंकिश। ये देखो कैसे साइन मारथे, कैमरा में पता नहीं कैसे दिखत हे, कैसे साइन मारथे। ये भी बहुत भारी हैवी साड़ी है। ये साड़ी ला ना, जब मोर शादी होइस हे ना, त कौन ले रहिस हे? मोर छोटे मामी, मोर छोटे मामी ले रहिस हे साड़ी ला। ये देखो, मोर छोटे मामी है। ये वीडियो देखही ना, त ओला याद आ जाही कि इसको, ये साड़ी को मैं खरीदी थी भांजी के लिए, ऐसा करके। उधर बैठो तो आप, चलो उधर बैठो, मैं वीडियो बना रही हूँ ना। हाँ, मैं वीडियो बना रही हूँ ना। हाँ, हाँ, हाँ। सॉरी संगवारी हो, बीच बीच में अब कैसे करबे, लइका हरे छोटे से, है नहीं। अब ओकर सोने के टाइम हरे ना, तेकर सेती आ हे हा। ये देखो एक और साड़ी, ये हरे सिल्क साड़ी हरे, वो सिल्क ही साड़ी हरे। एकर डिजाइन वगैरह देख सकते हो दे, और एकर कलर ये दे। ये साड़ी ना 2022 के तीजा बखत के हरे, तीजा टाइम के 2022। हाँ, मोर बाबू आ गे रिहिस हे, 5-6 महीना हो गे रिहिस हे। जल्दी जल्दी दिखाऊं, जल्दी जल्दी बनाहूं, काबर कि पूरा साड़ी इतना सारा भरे कि पूरा दिखा, बहुत टाइम हो जाही, बहुत लंबा वीडियो हो जाही। एक और साड़ी हरे, ऑरेंज कलर के हे, मस्त। ये साड़ी ला ना अभी घर पहिने बर निकालहूँ निकालहूँ करके सोचत हूँ, लेकिन नहीं निकाल पात हूँ, काबर यहाँ ना घर में ना रहिबे ना तो दिन भर नाइटी में ही, अभी गर्मी के दिन तो नाइटी में ही दिन निकल जाथे। साड़ी वो कभी कभी वीडियो बनाना है, शॉर्ट वगैरह तभी पहनथों, या कहीं बाहर जाना है तो, नहीं तो दिन भर तो नाइटी में ही निकल जाथे। और एला कोन ले रहिसे नहीं पता मोला। शादी में शायद कोई दे रहिसे साड़ी ला, कोई दे रहिसे। और एक साड़ी, ये मस्त लगे हे एमे। मस्त हल्का साड़ी हे, हल्का हे मस्त, एकदम लाइट वेट, मस्त लाइट वेट साड़ी, एकदम कंफर्टेबल लगथे पहिनबे त। एकर कलर देखो, बढ़िया हे ना? एकर पापा ले हे, 2024 के दीपावली करे अंशु पापा। हाय बाप रे, एला तो उठाना ही मुश्किल लागत हे। ए साड़ी ला ना मोर माँ हा, एकर जब पहला बर्थडे होइसे ना, यानी कि छठी अउ बर्थडे साथ में होइसे अंशु के, तब एला ले रहिसे। मइके डहान ले साड़ी आथे ना, ये वही साड़ी हरे। ये है। ये देखो। इतना भारी है। और एक साड़ी और। कितना सुंदर ये ऑर्गेंजा साड़ी हरे, मस्त, बढ़िया डिजाइन वगैरह सब बने हे। एकर ब्लाउज भी ठीक ठाक ही है, अच्छा है। ये भी हल्का लाइट वेट हरे, ऑर्गेंजा साड़ी हरे त। एला ना अभी पिछले गुरुवार के मम्मी मन आए रहिस यहीं गार्डन घूमने के लिए, मैत्री बाग घूमे बर, त ये साड़ी ला लाए हे। मैं मंगाए रहे हूँ भाई, त लाए हे। क्या कर रहे हो? जाओ आप वहाँ पे, वहाँ जाके खेलो आप, चलो जाओ। और ये देखो, एक साड़ी ये है, देखो, कैसे संगवारी हो बताना कमेंट करके। कोई तो एक ठो साड़ी आप मन ला पसंद आही, कमेंट करके जरूर बताना कि एमे से सबसे अच्छा साड़ी कोई तो होही ना, कदे हावे तेला, ठीक है। ये साड़ी ला ना अभी अप्रैल में मोर मामा यहाँ गे रहे हूँ, ओकर छोटे लड़का के, यानी कि मोर भाई के शादी होइसे त, तब एला दे हे, शादी वाला साड़ी है, मोर मामा घर के साड़ी हरे। यही है। अच्छा दिखत ना, पिंक कलर के है, पिंक पता नहीं मैं कैसे दिखत है, मैं कैमरा में थे, ये पिंक है, पिंक कलर से पिंकिश शाइन मारत है, सिल्वर और पिंक। और अब एमे कुछ और एकरो पारी है। एकर ब्लाउज है आजकल, ये देखत हो, ये ब्लाउज ला कैसे है, ये दे, सेला फाली वाला, ये दे, तेकरे सेती ना मैं ब्लाउज मन ला नहीं दिखाऊँ, सब ब्लाउज मन मोर इसने इसने वाला है। और ये एक साड़ी है, पिस्ता ग्रीन, पिस्ता ग्रीन। आजकल यही चलत है, जे साड़ी में देखबे ते साड़ी में यही चलत है, यही वाला साड़ी। ऐसे ऐसे बने हे सब, एक तरफ के पूरा पल्लू मन में इसमें बने हे। और ये ओकर ब्लाउज हरे, उड़ा जाही, ढूंढते रह जाहूँ मैं। और संगवारी हो, ए दे और ये वाला साड़ी के ये वाला ब्लाउज हरे। एला ना मैं हा अभी हमर मम्मी हा घर बना हे, मम्मा हा, तो अभी पूजा करवाही ना, तो ओकरे लिए ले हमें साड़ी ला। ए देखा, ब्लाउज अभी बने नहीं है, ये देखो, बनही तो बढ़िया दिखही। यही वाला साड़ी के ब्लाउज हरे। ये साड़ी ऐसे ही कुछ। ये देख। साड़ी कथे संगवारी हो एला, महू नहीं जानों, ले बर तो ले डरे हूँ। बस आप मन कमेंट करके बताना एला का साड़ी कथे तेला। और एक बात, ये जो पहिने हों ते साड़ी घलो लाल पीला है, और यहू साड़ी लाल पीला है। काबर के संगवारी हो, ये लाल पीला वाला जो कॉम्बिनेशन है ना, जो येलो कलर के साड़ी होथे, वही मोर में सबसे ज़्यादा सूट करथे। काबर के मोर रंग जिस प्रकार से है ना, उस हिसाब में ना मोर में येलो कलर के साड़ी ही सबसे ज़्यादा सूट करथे। मोर अधिकतर साड़ी मन येलो ऑरेंज, येलो ऑरेंज ही देखे ल मिलही आप मन। पूरा बॉर्डर देखो, यहाँ तक ये देखो, कुछ कुछ ऐसे मन में लगे हुए हैं, ये देखो, ठीक है। ठीक है संगवारी हो, मोर साड़ी कलेक्शन वाला वीडियो आप मन ला पसंद आइस होही, लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करना। और जेमन नवा आए हो, तेमन हा सब्सक्राइब जरूर कर लेना और बेल आइकन ला जरूर से जरूर बजा देना। ठीक है संगवारी हो, तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। जय बुढ़ादेव, जय छत्तीसगढ़।